प्रयाग क्वीन। तो संगवारी हो, बिहनी के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हरे सावन के पहला दिन, अउ अभी मैं जात हूँ मंदिर। चलो मोर साथ मंदिर, ठीक है। आज सावन के पहला सोमवार, अउ आज मोर उपास है, अउ अभी मैं जात हूँ मंदिर। अउ संगवारी हो, रायपुर में हूँ मैं दीदी के घर, अउ यहाँ के महादेव के मंदिर बहुत सुंदर है। आप मन ला दिखात हूँ तालाब के किनारा में। अउ देखो, फिर से लाल बॉटल टंगा है, काबर कि लाल बॉटल देख के कुत्ता मन नहीं आए बोलथे। तो चलो, आप मन कौन कौन उपास हो, कमेंट करके बता देहू। नयापारा में मजा आए मोला तो बहुत। यहाँ मैं अकेला हूँ, वहाँ सबके साथ जावन, बहुत मजा करन। एक दिन पहली बेलपत्र ले रहे थे। और ये देखो, कितना सुंदर है ना, एकदम गाँव टाइप के माहौल है यार, कितना। अउ ये हरे मंदिर संगवारी। देखो, स्वयं महादेव अउ नंदी महाराज है ना संगवारी हो, कतिक सुंदर। देखो, वो साइड ना एकदम सुग्घर तालाब है अउ बड़का बड़का बिल्डिंग है, तो ये दृश्य ना बहुत लुभावना रहिस हे, एकदम मस्त गाँव असन लगत रहिस हे, सिटी टाइप नहीं लगत रहिस हे, एकदम मस्त रहिस। ए, मैं कति ला आए हूँ तेला, ए तो मैं दिखते नहीं, मैं कति ला रहे हूँ तेला भुला गे रहे हूँ रास्ता ला संगवारी हो, एकदम कंफ्यूज। लेकिन एतिक माहौल क्या है संगवारी, इतना सुंदर दृश्य है नहीं, मतलब एकदम तालाब है, पेड़ है, बारी असन है, एकदम गाँव अउ शहर दोनों कॉम्बिनेशन एकदम मस्त है। ना एकदम ज़्यादा शहर है, ना एकदम ज़्यादा गाँव। अउ पूजा कर डले मैं, अब जात हूँ घर। एकर बाद कुछ स्पेशल होने वाला है, आज कोई आने वाला है, कौन आने वाला है तेला बताहूँ आगे, वीडियो में बने रहो, ठीक है, टाटा। ए दई, गाड़ी में इतना हालत कि का बताऊँ। अउ आज हमन जात हन सावन की शॉपिंग करे बर। संगवारी हो, कई हरियर हरियर लुगरा पहिने का क्या सावन है तेकर सेती। अउ मैं यहाँ रानी कलर पहिने हूँ। अउ अभी हम हैं? तो अभी हमन पहुंच चुके हैं मार्केट। तो चलो अभी जाथन मार्केट के अंदर। तो मौसम तो एकदम अच्छा है, एकदम ज़्यादा वाला अच्छा है। अउ झोला धर के हमन चल रहे हैं। मैं अउ रिंकी दीदी आए हन संगवारी हो। अभी हमन ला इहाँ कोनो अउ मिलने वाला है, ओला बताहूँ आप मन ला आगे वीडियो में। अउ देखो, मौसम बहुत सुघर है, बहुत ज़्यादा ही सुघर है। पानी वानी गिरे है, लेकिन थोड़ा सा पानी पानी रहिस जमीन है, लेकिन ऐसे मौसम बहुत अच्छा रहिस हे एकदम। लेथे टमाटर, अउ मैं एती जात हूँ खोजे बर। ये देखत हे। क्या देख रही, पाँव पड़त। है, तो संगवारी हो, देखो, मैं कह रहे ना, काकर से मिलाने वाला, तेकर से मिलाने वाला। अउ संगवारी हो। अउ हमन आए हन गोल बाजार शॉपिंग करे बर। अउ दीदी कहाँ चल दिस या? सिद्धा ऑफिस। सिद्धा, हाँ, यहाँ, यहाँ। तो चलो, अभी जाते हैं। क्रीम पाउडर के सामान ले लें हम, कॉस्मेटिक संगवारी हो। यहाँ मस्त। योगू दीदी से मिले हन संगवारी हो। अउ सबले पहले हमन करेन दुकान बर शॉपिंग। अउ एकरा में, हाँ, दीदी जो जो सामान डाले ल बोलत रहिस, ओला ले जा ले जा के टब में डालत रहे हूँ। बहुत मजा आत रहिस मोला तो ये करे में। जैसे कि ये देख सकत हो, इतना सारा पाउडर, क्रीम, डेटॉल, ये सब ले हन हमन ह। ना संगवारी, चढ़े बर डर लगथे, गौकी कहाँ टाइल्स लगे हे। ये इतना सारा खजाना लूट के भाग जान का। अब गोल बाजार आहू अउ चूड़ी नइ लूहू त का लूहू संगवारी? इतना सुंदर सुंदर चूड़ी कंगन रहिस हे। अभी तो वैसे भी राखी अउ तीजा के सीजन हे, मस्त मस्त चूड़ी रहिस हे बे। एक झन लेडीज अपन लइका लेकर सोआ के चल दिस, लइका एकदम टुकुर टुकुर देखत रहिस, क्यूट से रहिस हे बे। अउ एकरा में सबो चूड़ी मन ल पहिन पहिन के लहा के देखत रहिस, एकदम सुंदर सुंदर रहिस हे, देखो ना। अतका कन आनी बानी पिन हे, जब पिन लगा के उमर खतम हो गे, तब पिन के दुकान में आए हूँ मैं। वैसे उमर नहीं है, लगा सकते हैं। चलो नीचे जाते हैं। ऊपर में जाबो, ऊपर जाए तो बेरा नहीं होता, उसको बुला। चलो या दूध चाय दे ना मोला गिलास ला, एला दे। हाँ, चाय पियो संगवारी। यहाँ पे ना गरम गरम चाय मिलथे संगवारी, अगर आप मन ला पीना है तो आ जाओ, मैं तो नहीं पियों चाय। अउ यहाँ आज बहुत झन नान नान लइका मन ला धर के आइस हवे, लइका इतना क्यूट रहिस हे, मोला देख के मुच मुच मुस्कावत रहिस हवे, पर हाँसी मुच ले। फिर मैं अतका कन पैसा धर के चल देंव बिल कटवाए बर संगवारी हो। त अतिक कन सामान ल ले हन हमन ह, एकर बिल will कटा के घर जाबो अब। रेशमा के यार ह हंसत हे एकदम गदगदा के, तेकर सेती बारिश होथे। सही कहिथे यार, लड़का मन, लेडीज मन अतका शॉपिंग करथे, अतकी शॉपिंग करथे कि का बताओं। लड़का त लड़का, मोला खुद बोर होए लग गे रहेंव, मैं का बताओं संगवारी हो, ओकर मन के शॉपिंग ले। अउ मोला कुछ ज़्यादा ही देर हो गे रिहिस, त मैं ह का करतेंव, बोरियावत बइठे रहेंव। ना छेड़े कर बलमा रे, मोर पीछू तैं आके। दुनियादारी बैरी सब हो जाथे, गाँव गली मा सब हल्ला हो। इग्नोर करहू मोर फटे हुए वॉइस ला, काबर कि जब इंसान बोरियत के सारी हदें पार कर देथे ना, तो खुद समझ नहीं आए कि वो का करत हे। तब महूँ गुनगुनाए लग गे रहेंव बेसुरा आवाज़ में। संगवारी हो, मार्केट से आ चुके हन, वो एकरा मैं खाना बना चुके हूँ। खाना तो सब बन गे संगवारी, एकरा मैं सलाद भी काट चुके हूँ, जेला काटत ले मोर हाथ कटा गे। अउ एकरा मैं बनाए हूँ चना आलू की सब्जी, एकदम भुंजिया, जैसे हमन कंजक में खान ना, कन्या भोजन खाए ल जान त बनाए एकदम सूखा, वैसने बिना प्याज लहसुन के बनाए हूँ, एकदम टेस्टी वाला। एकर सब्बो काम हो चुके हे मोर, बर्तन वर्तन मजा गे, गैस, बस अब खाए के बाचे हे। तो दीदी मन आही, फिर हमन खाना खाबो। तो आज के वीडियो ले बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगे, फिर कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।